माता दी मेरा और मेरे एएस म्यूजिकल ग्रुप में आप सभी का बहुत बहुत स्वागत है। एक मैं सोहर गीत लेके आई हूँ, जैसा होगा आप लोग कमेंट में बताना। रोवे ललनवा पलनवा में, रोवे ललनवा पलनवा में, हाय मम्मी बुलाई के। सैया जी सैया जी सैया जी ललना खिलावेला गोदिया उठाई के। सैया जी ललना खिलावेला गोदिया उठाई के। रोवे ललनवा पलनवा में, रोवे ललनवा पलनवा में, हाय मम्मी बुलाई के। सैया जी सैया जी सैया जी ललना खिलावेला गोदिया उठाई के। सैया जी ललना खिलावेला गोदिया उठाई के। लाड़े ससुइया आंगनवा से, लाड़े ससुइया आंगनवा से, हाय हथवा देखाई के। सैया जी सैया जी सैया जी मैया मनावेला पियरी दिखाई के। सैया जी मैया मनावेला पियरी दिखाई के। रोवे ललनवा पलनवा में, रोवे ललनवा पलनवा में, हाय मम्मी बुलाई के। सैया जी सैया जी सैया जी ललना खिलावेला गोदिया उठाई के। लाड़े जेठनिया आंगनवा से, लाड़े जेठनिया आंगनवा से, हाय अंगूरी दिखाई के। सैया जी सैया जी सैया जी भाभी मनावेला सिकड़ी दिखाई के। सैया जी भाभी मनावेला सिकड़ी दिखाई के। रोवे ललनवा पलनवा में, हाय मम्मी बुलाई के। सैया जी सैया जी सैया जी ललना खिलावेला गोदिया उठाई के। सैया जी ललना खिलावेला गोदिया उठाई के। लाड़े ननदिया आंगनवा से, लाड़े ननदिया आंगनवा से, हाय अंगूरी दिखाई के। सैया जी सैया जी सैया जी बहना मनावेला कंगना दिखाई के। सैया जी बहना मनावेला कंगना दिखाई के। रोवे ललनवा पलनवा में, रोवे ललनवा पलनवा में, हाय मम्मी बुलाई के। सैया जी सैया जी सैया जी ललना खिलावेला गोदिया उठाई के। लाड़े देवरवा दुअरवा से, लाड़े देवरवा दुअरवा से, हाय अथवा दिखाई के। सैया जी सैया जी सैया जी भैया मनावेला है घड़िया दिखाई के। सैया जी भैया मनावेला है घड़िया दिखाई के। रोवे ललनवा पलनवा में, हाय मम्मी बुलाई के।
सैया जी ललना खिलावेला गोदिया उठाई के। सैया जी ललना खिलावेला गोदिया उठाई के।